जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। कबीरधाम के बात करबो, कबीरधाम सहसपुर लोहारा थाना ला आदर्श पुलिस थाना के तमगा प्राप्त हे। पाछू 15 अगस्त के दिन ये थाना म पदस्थ टीआई अनिल शर्मा ला बेस्ट कम्युनिटी पुलिसिंग बर राज्य स्तर के पुरस्कार भी मिल चुके हे। फेर ये थाना अउ थाना के पुलिस लगातार विवाद से घिरे नजर आत रहिथे। पाछू दिन थाना म एक महिला नीता श्रीवास्तव अउ पत्रकार राजा श्रीवास्तव संग थाना के एसआई अउ आरक्षक मन के द्वारा बहुत बुरी तरह से मारपीट करे जाए के मामला आघू आए रहिस। उमन बताइस के सहसपुर लोहारा थाना अंतर्गत ग्राम भिंभौरी के पीड़ित ग्रामीण मन टीआई ह उंखर आवाज नइ सुनय अउ एफआईआर दर्ज ही नइ करय। ग्रामीण मन के अनुसार गांव के कुछ दबंग मन के द्वारा गांव के लोगन मन से लगातार दबाव अउ मारपीट करथे, जेकर शिकायत लेके एमन टीआई थाना सहसपुर लोहारा कना गए रहिन। फेर टीआई कार्रवाई तो दूर, ए ग्रामीण मन के बात भी नइ सुनिस। अब ग्रामीण मन भारी संख्या म एसपी ऑफिस पहुंच के पूरा मामला के शिकायत अउ टीआई ला हटाए के मांग एसपी से करे हे। चरवाहा, चरवाहा अउ कोतवाल मारपीट करत हे कहिके बताइस हे। त वहाँ गे हन तो गाली गलौज करत रहिस, ओह काबर आएस अइसे कहिके। त फावड़ा उड़ा ले दौड़त रहिस हे। त ओकर बाद 112 ल फोन करिस हे, त टीआई भेजिस हे। अच्छा, तो का बोलिस? थाना में का बोलिस? थाना में बोलिस हे, 1 बजे के बाद आहू बोलिस हे, तो कार्रवाई करबो, परसों उठाबो ला, अइसे बोलिस हे। का थाना वाले कार्रवाई नहीं करत हे? हाँ, थाना वाला नहीं कार्रवाई करत। का चाहत हो तुमन? हमन कार्रवाई चाहत हन पूरा जनता के। मारपीट के समस्या लेके आए हन, थाना में रिपोर्ट करे ल जाथन तो टीआई हमर रिपोर्टे नहीं लिखे। एक बार होगे, दो बार होगे, तो ऐसे थाना नहीं होना चाहिए, ऐसे टीआई नहीं होना चाहिए। ककरो दुख समस्या सुने नहीं, तो हम मारपीट सहिते रहिबो का? मुसलमान अउ हिंदू बसे हन भिंभोरी में। के बार ले धावा देवता धामी स्थल में का कथे, माइक वाइक बजत रही, ओला अगर डंडा धर के दौड़थे, पथरा धर के दौड़थे के बंद करो साले हो, माइक बंद करो, यहाँ बजने के नहीं होना। तो ये कोई तरीका है का? नूरा खान ऐसे ही बोलता है, दौड़थे लाठी पथरा ल धर के। के बार होगे ओखर तो ऐसे करत? दो तीन बार होगे। दो तीन बार होगे, कई बार सब समझौता होगे गांव में, चलो भाई हटाओ, गांव बस्ती में रहना है करके। अब ज्यादा अति होगे। अब ज्यादा अत्याचारी धीरे धीरे बढ़त जात हे, धावा बोलते जात हे, ककरो घर दुआर ल घेरत हे, ककरो जमीन ल कब्जा करत हे। के बारे में वो कार्रवाई करने के लिए यहाँ पर आए थे, जिसके बारे में टीआई लोहारा को बुलाकर उनको स्पष्ट निर्देश भी दे दिए गए हैं कि इस मामले में तुरंत से तुरंत, जल्द से जल्द कार्रवाई करें। गांव वालों को भी समझाइश दिया गया कि वो तुरंत थाना में जाके इसका रिपोर्ट करें और इसमें आज में ही कार्रवाई हो जाएगी।